डीजे आळा, हाँ। वो गोल गोल लाडू वाळो गाणो लगा। भाई जी, गोल गोल लाडू तो गांव का खा गया, भोरा भोरा लगा दूंगा। देखो भाइयों, म्हे दोनां ही जिंदगी में कदी घमंड करियो ही कोनी, और म्हे घमंड करां ही के चीज को? अरे भाई जी, म्हारे कन रिपियो कोनी, जहर खाओ नहीं। राकेश। हाँ। ई माण मूल निवास में स्थायी पतो तो को लिखड़ो यार? ओ लिखड़ो है नी, बाना श्री डूंगरगढ़ बीकानेर। अरे, मैं इयां तो को लिखड़ो कहीं घर ठेको लारली साइड है। हेलो। अरे त्रिलोकिया। हाँ। यार, मने यूट्यूब पर चैनल बनाणो। तो बना ले तो। अरे मैं तो तने इयां पूछूं हूँ कि मैं सीमेंट बजरी कती लागी। त्रिलोकिया। हाँ। मेरो जिंदगी में सपनो है कि मैं पुलिस वालो बनूं। अरे पुलिस वाला थे बाद में जाए, पहला मिनख तो बन जाओ। देखो भाइयों, म्हाने आज जर्दो खावता ने 5 साल हो गया। पण मैं कदी किंगी चूनो को लगायो। अरे त्रिलोकिया। हाँ। यार मालडी मूंगफलियां घणी जोर की, बना फाल को लाग्यो नी। अरे फाल लाग जी तो इमा दारू की सप्रे करे। अरे दारू कोई फाल लगी होगी? अरे दारू तो मेरे लार मांगतोड़ा लाग गयो तो फाल है। राकेश। हाँ। ओ है ठेको, इंग मातन राख दूंगे। हाँ, राख दे नी यार, मैं रे जूं। पण यार, रिपिया 5000 दे। ले, ठेका रिपिया उड़ दे। देखो भाइयों, अगर थे बाजरी ना लांबा बध गया तो इयां समझ ल्यो थे ब्याह वाला हो गया। देखो भाइयों, अगर थाने दारू, जर्दो, पुड़िया छोड़ना है तो म्हारे वीडियो के डिस्क्रिप्शन में घर को पत्तो देड़ो है, पर छोड़ उड़ जाओ।